बॉईज. आज आहे आपला ब्लॉगचा पहिला दिवस. गुड मॉर्निंग बॉईज. मोठ्या टोरला आणि वाजे कॉस्ट्युम घालून आले ऑफ रोडिंग चालू आहे. बाल स्कूलला चाललायस तू. बच्चे बॅग असताना तुला सॅक सुटत नाही. चोली के पीछे काय 150 माणसं जेवण खातोय. स्टार्टर त्याच्या पुढे मिसळ आणवायची अजून. सोप्पन आहे गोर राडा होणार. चला कट. पोरं नाही ऐकणार. नाही तरी पण कट. अंगार पोरं. टाइम 1:27. 10:30 वाजता निघायचं होतं. 10:30 वाजता निघता वाजले दीड वाजलेत पोरांनो. ब्राईटनेस वाढव ब्राईटनेस. चलो बॉईज. चला. अरे बापरे. चल भोकरी का. भोकरा. दादा बोल के दादा. काय क्या वो पागल है. 10 मिनट के बाद वो सब भूल जाता है. क्या ये सच है. ये सच है. उसके वडील बोलते तू याड आहे. बॉयज लवकर चला. തൊട്ടടുത്ത് അമ്പലം കൂട്ടുന്നതാര് ചെമ്പരത്തി കമ്പ് കൊണ്ട് അമ്പു കുലയ്ക്കണതാര് അങ്ങു തൊട്ടേ ഇങ്ങു തൊട്ടേ അക്കുത്തി കുത്തൊടുമാരാ ഞാനൊന്ന് കണ്ടേ ചെല്ലമിഴിൻ തേൻകുടഞ്ഞേ. നാടിൻ നന്മകനെ പൊന്മകനെ മുത്തായവനെ നിന്നും സൂര്യനും ചന്ദ്രനും ഒന്നായവനെ കാലം കാത്ത് വച്ച രക്ഷകനെ സംഹാരകനെ ഞങ്ങൾ ഭയമേ മാറിപ്പോ നീ അണ്ണൻ വന്നാൽ തുമ്പിട്ട് നില്ല ഇരുട്ടിൽ സിദ്ധിവാളും രാജാവും ഇവനെ തൊഴുവാനായെന്നും ജനത്തിരക്ക് കാലം എടുത്തു. कॉपी. आधी बर्बाद हो गया.